संगवारी हो, आज मैं आप मन ला खपराखोल गांव घुमावत हूँ। ये खपराखोल गांव हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आथे। अउ ये बर्मा नदी के पार आय, खारून नदी किनारे बसे हे। त संगवारी हो, सुग्घर मोर संग में बने रहव। आज मैं आप मन ला खपराखोल गांव घुमावत हूँ। जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रईदरू सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन फिर एती सुग्घर गांव घुमावत हूँ, जेकर नाम हे खपराखोल गांव, बढ़िया खारून नदी किनारे बसे हे। बिलासपुर ले 10 किलोमीटर दूरिहा भंडार बाजू म बैमा नगुई के तीर में गांव बसे, खारून नदी तीर म। एह बैमा नगुई गांव के ह पारा आय। त संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहव। संगवारी हो, खपराखोल गांव के भैया मन बढ़िया चौरा म बैठे हे दुवारी के तीर म। भैया मन से थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भैया। राम राम। सब बने बने भैया? सब बढ़िया भैया। का नाम हे आप मन के? धनाधर यादव। हाँ, अउ का बूता करथस? अब खेती किसानी करथंव भैया। हाँ, अउ का धान बोए हस? मैं सरना बोए हंव। सरना बोए हस? अउ खातू माटी काम होगे? खातू माटी काम, हाँ। निंदई कोड़ई काम हो? ओहू करा डरे। हाँ, अउ लइका मन के झन आप मन के? मोर दू लड़का अउ तीन लड़की। हाँ, का का नाम हे गुड्डू मन के? एक झन के प्रताप नाम हे। हाँ। अउ एक झन के प्रदीप नाम हे। हाँ। अब वो पढ़ाई करथे, शादी कर रहे हे? अब शादी नहीं करे हे, पढ़ाई करके कुछु कुछु काम बूता में लग गे। काम बूता करत हे किथे। हाँ। हाँ। जेन आप मन के गांव हे खपराखोल, ए पारा ह, ए पारा के नाम हे खपराखोल, त कैसे परिस हे पारा के नाम ह? अब एला पूर्वज मन जानही भैया ओखर बारे से। अब एने के अब खपराखोल अब सब ए करथे एने के। हाँ, हाँ। अउ अब खपरा बनत रहिस हे कि का बनत रहिस हे, ओकर मन नहीं बता सके, मगर खपराखोल, खपराखोल कहिथे। खपराखोल कहिथे किथे। हाँ, हाँ। पंचायत बाय म आथे नहीं। पंचायत बाय म आथे किथे, जिला बिलासपुर। बिलासपुर। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर खपराखोल गांव के वीडियो ले यूट्यूब में देखत हव, कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजू। अउ अगर आप मन हमर चैनल में नवा हो, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो सूचना आप मन तक के पहुंच जाही। राम राम काका। राम राम। सब बने बने? हाँ। का नाम हे आप मन के? राम खिलावन पटेल। अउ का बूता करथस? खेती किसानी। खेती किसानी? हाँ। अउ खेती किसानी छोड़ अउ का बूता करथस? त वो दूध दही बेचथंव। दूध दही बेचथस? हाँ। अउ लइका मन के झन हे? लइका हे चार झन। का का नाम हे? एक झन के अशोक, एक झन के विनोद। हाँ। अउ एक झन के तितरी। हाँ। एक झन के पीटर, नोनी मन के। अब बिहाव कर रहे लइका मन के का? सबके, हाँ। हाँ, नाती नौता सब होगे। कोन कोन गांव के हे नोनी मन ह? नोनी ह गे हे सिलपहारी। हाँ। एक झन ह बड़े ह। हाँ। एक झन गे हे कोन गांव? कोन चरा का, कोन चरा गे किथे? हाँ। ओ जंगल गांव डहर हे का? हाँ, जंगल गांव, कोटा हाँ, हाँ, हाँ। कोन चरा गे किथे? हाँ। जेन आप मन के गांव हे खपराखोल, ओखर नाम कैसे परिस खपराखोल? ओहा जाता उता, हाँ। जाता बना हे तीजा पोरा। हाँ, हाँ। हाँ, खपरा बने तीजा, का तीजा। भट्ठा रहिसे। हाँ, भट्ठा रहिसे। हाँ। चिमनी भट्ठा तक हे। चिमनी भट्ठा रहिसे। हाँ, ईटा के गा। हाँ, ईटा के। हाँ। खपरा बनत रहिसे। हाँ। अउ जाता जतुलिया गा। हाँ। पोरा, हाँ। नांदिया बइला, हाँ। ये सब बनत रहिसे। बनत रहिसे। हाँ। ओखरे नाम लेके एकर नाम खपराखोल। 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 हाँ, हाँ। हाँ, हो, नंदिया खरता के देथन। हाँ। लेकिन बैमा के पारा भाई। बैमा नगुई पारा हे कि पारा, हाँ, बैमा के पारा, बैमा। हाँ, हाँ। खपराखोल ह बिलासपुर ले लगभग 10 किलोमीटर दूरी हे, बैमा नगुई ले 2 से 3 किलोमीटर दूरी हे। ए गांव ह बिलासपुर, खमतराई, बैमा नगुई, लखराम, पौंसरा रद्दा ले मात्र 1 किलोमीटर अंदर खारून नदी के तीर म बसे हे। गांव म किसान परिवार जादा निवास करथे, गऊ पालन भी करथे। बहुत झन किसान भाई मन, बहुत झन संगवारी मन बिलासपुर घलो जाथे काम बूता करे बर। राम राम भैया। राम राम। सब बने बने भैया? सब बढ़िया गा। हाँ, का बूता करथे? ये खेती किसानी करथन। हाँ, का धान लगाए हे? सरना। सरना धान लगाए हे? हाँ। अउ खातू माटी काम होगे? होगे, होगे। अउ फरत फुलत धान ह? छटके ल चालू होगे। हाँ, अउ कोन महीना में लुआही? ये दे अग्घन में। अग्घन में लुआही किथे? हाँ। त जइसे धान हो जाथे पूरा, मतलब लुआ मिसा जाथे, त कहाँ जाथव बेचे बर? मंडी। कहाँ के मंडी? बैमा। बैमा के मंडी जाथव? हाँ। त जेन ओखर कागज उगज, जेन कारड सब बन गे? हाँ। हाँ। सब होगे पंजीयन में। हाँ, तोर गाँव में कुछ समस्या थोरे हे इहाँ ला? अभी नहीं हे, अभी पानी जोरदार गिरत हे। पानी जोरदार गिरत हे। हाँ। अब बिजली पानी के समस्या थोरे हे? नहीं हे। नहीं हे किथे? सब ठीक हे। सब ठीक हे किथे? हाँ। हाँ। तो रहिस संगवारी हो, भैया मेर कतका सुग्घर गोठ बात। अब दाई मेर बढ़िया गोठिया बता लेथन, घर के दुवारी म बइठे हे दाई ह। पाँव परत हूँ दाई। खुश रह। सब बने बने दाई? बने बने। का साग खाए हे? मखना। मखना खाए हे? हाँ। खट्टा हे धन मसलहा हे दाई? मसलहा। मसलहा हे। अउ तोर का नाम हे? मोर मुंगेसिया बाई। हाँ, अउ का बूता करथस? भाई ये ठलहा बने तो नहीं लगत। ठलहा बइठे किथे? हाँ। त बने नहीं लागत दाई? हाँ। त अस्पताल नहीं गे रहे? गए रहे। हाँ। सूजी पानी देवाथन गा, तब नहीं मानत। हाँ, अभी मौसम वइसने चलत ना, सर्दी, गर्मी, बुखार, हाँ, सब जगह, घरो घर अभी मौसम वइसने हे। हाँ। पानी गिरत, घाम करत, ओखर नाव लेके अभी समस्या हर जगह इसने। भैया, राम राम भाई। सब बने बने भैया? सब बढ़िया भाई। का बूता करत है? अब का बूता करबे गा, रोजी मजूरी में जात हन भाई। बिलासपुर जात है? बिलासपुर जात हन। हाँ, अब गाँव में का बूता करत है, इहाँ ला नहीं करत? नहीं, गाँव नहीं करत। बिलासपुर जात हूँ कहिथे रोज? हाँ। हाँ, हाँ। संगवारी हो, मैं पहुंच गे बस्ती के बीच पारा में और माता दुर्गा के मूर्ति की स्थापना घलो करे जाथे नवरात्रि के पर्व म। तब काका में सुग्घर गोठ बात ल कर लेथन। राम राम काका। राम राम। सब बने बने? हाँ गा, बने बने। हाँ, का नाम है आप मन के? हाँ? का नाम है? दशरथ। हाँ। दशरथ धुरी। हाँ। अउ का बूता करथे? का बूता करिहा भाई, घर म रहिथंव, खेती बाड़ी करथंव। खेती बाड़ी करथंव कहिथे। हाँ। त जैसे आप मन के पीछे में पंडाल बनत हे, दुर्गा पंडाल है ना? हाँ, हाँ, दुर्गा पंडाल। त के दिन के बैठथे माता रानी ह? 9 दिन के। 9 दिन के पूरा बैठथे? हाँ। हाँ, त ये पारा म के ठन दुर्गा बैठथे? एके ठन बैठथे। एके ठन बैठथे? हाँ। त भजन कीर्तन होथे कि नहीं रात में? रोज होथे, रोज। रोज होथे कहिथे, हाँ। नवरात्रि में? हाँ, हाँ। हाँ। तो रहिस संगवारी हो, काका मेर कतका सुग्घर गोठ बात। काका ह बताइस कि नवरात्रि के पर्व म कइसे माता रानी के प्रतिमा के स्थापना करे जाथे, कइसे भजन कीर्तन घलो होथे। गांव के आखिरी छोर म नदिया के तीर म बढ़िया पारा म सुंदर पीपर पेड़ के नीचे म आप मन देख सकत ह, कतका सुग्घर मंदिर घलो बने हे। के भीतर म सुंदर गजानन स्वामी विराजे। जय भगवान गणेश। आप मन देख सकत कतका सुंदर श्रद्धालु भाई मन आके सुंदर भगवान के पूजा करे हे। खपरा खोल के आसपास में बढ़िया बैमा नगोई, धुरी पारा, पौनसरा, कई ठन गांव घलो बसे हे। पाँव परत हँव दाई। जियत रहो बेटा। सब बने बने दाई? हाँ, बने बने। का साग खाए है? कुंदरू आलू। कुंदरू आलू खाए है? हाँ। अब का नाम है तोर? मोर केकती बाई। हाँ, त जेन तोर गाँव में नंदिया है, तेखर का नाम है? खारून। खारून नंदिया नाम है। ए नंदिया कति ला है, एखर मुड़ा कति है? ओ, खूंटा घाट। खूंटा घाट ले, खूंटा घाट बांध ले निकले रतनपुर ले कहिथे। हाँ। अब कै झन है तोर बेटी बेटा मन ह? दू झन बेटी है, बेटा चले गे। का नाम है बेटी मन के, नोनी मन के? बुधिया त्रिवेणी। हाँ, त अउ कुछ समस्या थोरे तोला, तोर नाम राशन कार्ड हे? मोर राशन कार्ड हवय। अउ कुछ सरकारी योजना मिलथे लाभ? नहीं मिलत हे मोला बेटा। नहीं मिलत हे? हाँ। हाँ, त ओए, महतारी वंदना भर मिलत हे। वही भर मिलत हे कहिथे? हाँ, अउ हमार पेंशन है ना? हाँ। मैं 65 हो गए हँव, हाँ। डोकरा 70 हो गए। हाँ। अउ डोकरा जाने वाला हो गए हे। हाँ। अउ हमार पेंशन नहीं मिलत हे। पेंशन नहीं मिलत हे कहिथे? हाँ, हाँ। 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 पेंशन मिल जाती त थोकन बन जाती चाउर। बन जाती बेटा, अभी काबर डोलवाते हैं, अभी खटिया धरे हे डोकरा ह मोर। हाँ, सब हाँ। चीज खटिए में होत हे। हाँ, हाँ। हाँ। हाँ दाई, तोर बेटा के झन हे? पाँच झन, दू झन बाबू, तीन झन नोनी। तीन झन नोनी? मोर बेटा खतम हो गे गा लाइन में चटक के। हाँ, के साल हो गे? मने 17 साल हो गे। हाँ, अउ ओकर लइका मन के झन हे? पाँच झन। का का नाम हे? अउ एक झन के विजय नाम हे, हाँ। छत्रपाल। हाँ। अउ ज्योति। हाँ। दीपिका। हाँ। शीतला। हाँ, हाँ। हाँ। ओइसने नाम हे कहिथे? हाँ। हाँ, बड़े बड़े हो गे बिहाव करे के लिए। हाँ। पेड़ की जरी में संगवारी हो, आप मन देख सकत ह, सुंदर महादेव बिराजे, श्रद्धालु भाई मन सुंदर फूल पान घलो चढ़ाए हे महादेव म। एक ठन मंदिर संगवारी हो, आप मन दर्शन करे गजानन स्वामी के मंदिर, एक ठन अउ मंदिर नजर आथे सुंदर, अउ एमेर किराना दुकान घलो हे, पीपर के पेड़ घलो हे। अउ थोकन गोठ बात ला कर लेथन संगवारी, बड़े सुंदर दू झन लइका के तीर म बैठे हे दाई ह। पाँव परत दाई। आनंद रह, खुशी रह। सब बने बने दाई? हाँ। का साग खाए हस? दार। दार खाए हस, का दार दाई? अब यही हुए है, राहेर दार खंडा। राहेर दार खंडा कहिथे। हाँ। 100 के 1.5 किलो वाला है का? हाँ। हाँ। अउ का के तोर नाम राशन कार्ड हे? हाँ। के किलो मिलथे चाउर? 10 किलो। 10 किलो भर? हाँ। सब झन ल 35 किलो मिलथे का ना? नहीं, मोला 10 किलो, डोकरा करके 20 किलो। हाँ, 20। अउ शक्कर, नून? अब मिलथे उसने, कोनो महीना के, कोनो महीना के नहीं मिला। हाँ। हाँ। अउ तोर बेटा मन के झन हे? तीन झन। का का नाम हे भैया मन के? ईश्वर, छोटेलाल। हाँ। अउ कल्लू। हाँ। हाँ। अरे नोनी मन कोन हे? दू झन बैठे थे ना? नाती, नतनी, नतनी ने? हाँ। हाँ नोनी, पढ़थस नोनी? हाँ, कोई दिन। जाथस तो स्कूल? ना। गोठिया ना। अच्छा, नहीं गोठे। तैं पढ़थस नोनी? हाँ, कतका पढ़थस? कतका पढ़थस? पहली। दूसरी पढ़थस। अब भात देथे स्कूल में खाए बर? का साग देथे? आलू बरी। आलू बरी। ओला देख के हाँ, बोल। आई दादी है, दादी है। हाँ। खपरा खोल म गाय गरु के संख्या बहुत ज्यादा संगवारी हो, आप मन देख सकत हव, तेकन गाय गरु बढ़िया सड़क म रेंगत हे। अब भैया मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। भैया का? हाँ भैया। तोर से रिक्वेस्ट है। हाँ। है ना? हाँ। मीडिया म भेज एला। हाँ। हैं? देख हमर गांव के चिखला कांदा का, हाँ। अउ गली का देख, अउ स्कूल लंग का देख। हाँ। है ना? एको ठन कोनो लंग के रोड नहीं बने हेवय। हाँ। है ना, कांक्रीटिंग नहीं होए हेवय। हाँ, हाँ। हैं? अउ एमा तुमन कहथा भैया के दे होई, दो होई कहिके। हाँ। हैं? त हमर गांव के उन्नति बर तको त हम सरपंच पंच बनाए ना। हाँ। हैं? हाँ। मुरुम मांगे त भीख कस मांगे म लटपट मार दे आधा ट्रैक्टर। आधा ट्रैक्टर के दे। हाँ, अउ ए दुर्गा पंडाल हे भैया। हाँ। एका हमन जैसे विधायक जी रहिस हे हमर रजनीश सिंह। हाँ। है ना? हाँ। तेनो दिन के हम मांगत करत हन एकर, अब बना दे भाई, अब बना दे कहिके। अब बना दे कहिके, हाँ। है ना? अभी तक के नहीं बनिस भाई, ये दे टेंट ला छा के तिरपाल ला हाँ। लगात हन बड़े भाई। हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ ए बात ला हम सुशांत भैया हमर आए रहिस हे, हाँ। जेन अभी विधायक हे हमर सुशांत शुक्ला, हाँ, हाँ। है ना? हाँ। ओकरो तक के हम बोले हन कि हाँ। भैया तक बलाए रहे ना बड़े भैया। हाँ। हैं, बलाए रहे ना बड़का। हाँ। हैं, त अभी तक के हमर गुहार नहीं सुने कोई यार। हाँ, हाँ। है ना? अब ये तरी अब सुनही के नहीं सुनही, ओकर ऊपर हे भाई। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। हैं, अउ देख दुर्गा पंडाल के देख कैसना गैया गति असन मंच बने भाई छोटू सब गांव में। हाँ, हाँ। नहीं बने राजा? बने, बने, हाँ। है ना? हाँ। अउ एती ला देख, चिखला ला, गोबर ला। हाँ, हैं? हाँ, हाँ। ते देख ना। हाँ, हाँ। हैं? अउ दसों साल, 17-18 साल हो गए हे हाँ। बनत। एहू डहर के गली ला देख ले छोटू भाई। हाँ, हाँ। है ना? ओती ला अउ देख ले, हाँ। एती ला देख ले। हाँ। हैं? गैया गति हे यार हमर गांव के। सब रहे के दे, हाँ। समस्या ज्यादा हे, गली नहीं बनी। समस्या कोई के समाधान सुनबे नहीं करे यार। हाँ। स्कूल मन ला देख त लइकन मन जात हे तो चिखला म के गिर के कई झन के हाँ, हाँ, हाँ। परेशानी अतका कन होवत हे हाँ। के बस्ता तक के फील जावत हे। हाँ, हाँ। है ना? पर ये गांव म सीसी रोड के नाली के समस्या घलो भैया बढ़िया बतावत हे। आप मन देख सकत हव, सीसी रोड के कमी हे, जेखर ले बरसात के महीना म पानी गिरथे, चिखला घलो कस के माच जाथे, जेमा आए जाए म रेंगे म बहुत परेशानी घलो होथे। देख भैया, ये गली के मरम्मत ला। हाँ भैया। बड़े भैया, इसने रही गली का, हैं? कुकरी नहीं रेंग सकत, एमा हमला आदमी रेंगात हे भाई। अइसने गली हे कि दे? हाँ, अइसने होय छत्तीसगढ़ म गली का। हैं बड़े भैया? हाँ भैया। हैं, नहीं मत आ ना भैया, हाँ भैया, चल ना। आगू तक के तो समझ में आए ना। हाँ, हाँ। वही रंग ले देखबे तो का समझ में आए? चिखले चिखला म आते न भैया। हाँ, चले आ ना बड़े भैया, देखा हाँ। आ ना का। हाँ, हाँ। है ना? ए, कंक्रीटीकरण जरूरी हे भैया, कहीं तो कांदी कचरा हे, चिखला हे। 5 साल हो गए बड़े भैया। हाँ। एक पास करवाए। हाँ। है ना? हाँ। हाँ, फत्ते रहिस हे, जुगल रहिस हे, तब के पास करवाएन कहत हे। हाँ। हाँ, वो रहे हन त पास करवाएन कहत हे। हाँ। अब कुछ नहीं होत हे भैया, तब से फेमस कोन आदमी रेंगे सके चला। बहुत मुश्किल भैया, चिखला माटी के हे। सही रेंग ना भैया, त तोके समझ में आएगा। हमन का बोलब त फिर लापरवाही हमर बोले ही है। हाँ। है ना? हाँ, हाँ। हाँ, ले आते ही रेंग भैया, हाँ तब समझ में आए। ये दे देख भैया। हाँ, हाँ, हाँ। है ना? ये हाँ। रेंग के देखते ही, हाँ। तब समझ में आए बड़े भैया। हाँ। है ना? हाँ। हैं? ये म रेंगबे तही इसने हे तो ओकरो भारी चिखला हे भैया, भारी चिखला हे, भारी चिखला हे। हाँ? भैया, हाँ, हाँ। अइसने हे, स्कूल के रोड रही गा। बहुत खराब भैया, हाँ। हैं? रही का अइसने दलदला हा? लइका मन आत जात भी नहीं बने। कई झन गिरथे, मुड़थे। हाँ। है ना? हाँ, हाँ। अउ थोड़ा अच्छा ढंग से कंक्रीटी हो जातिस बड़े भैया। हाँ। हमरो लइकन पढ़े जाथे यार। हाँ, हाँ। हैं? छोटे छोटे लइकन हे। हाँ। अब यहाँ हमर गाँव में भैया पाँचवीं तक के स्कूल हे बड़े भैया। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो नान नान लइकन पढ़े जाथे भाई, पहली दूसरी पढ़त रथे बड़े भाई। हाँ। नहीं का? हाँ, हाँ। तो उमन के अब बुद्धि नहीं रहे, समझबे त। हाँ, नान नान नहीं, नान नान लइकन के कहाँ बुद्धि रथे? हाँ। और 10वीं पढ़त हन त समझ में आथे, नहीं बड़े भाई? हाँ, हाँ। हैं? अब एतके बड़ बड़ लइकन मन जात हे, त ये जैसे फसरंग ले गिर चिखला में, हाँ। हैं? एती ला देख के कहिया करती भैया, अभी तक के कंक्रीटी नहीं होए बड़े भाई। हाँ, हाँ। है ना? ए मांग हे हमर, है ना? हाँ। हैं? देख ना, इसने चिखला, अभी तो सूखा हे भैया, आज पानी हाँ, नहीं गिरे पानी के, हाँ। हाँ, असल तो पूरा गैया गति। गैया गति के, हाँ। हाँ, अब लइकन मन ला देख तो, देख हमर मैदान ना बाउंड्री ना कुछु नहीं बा। कुछु नहीं के, खुल्ला हे एकदम। हाँ, खुल्ला हमर गाँव में ना। हाँ। कोई मैदान ना, एक ठन बाउंड्री ना, कुछ नहीं हे। कुछ नहीं के, हाँ, सुविधा हे नहीं। हाँ, सुविधा हे नहीं, एक ठन सेफ्टी तक के बरोबर नहीं चलत हे भाई। हाँ, हाँ। एक गली देख बड़े भाई। हाँ। वो वही हाल हे। अभी तो मुरुम ला लाग फत्ते हे। हाँ। तीन ट्रिप ला पटके। हाँ। हैं? हाँ। जगह जगह देख तो घुरवा बना हे। ये सब समझ में आथे बड़े भाई। हैं? हाँ भैया। नहीं का? ए गंदगी की जगह नहीं बड़े हाँ, भाई। हाँ, हाँ। मैदान खाली होना चाहिए, साफ होना चाहिए। हाँ। तेल करवाना चाहिए ना बड़े भाई। हाँ, हाँ। हैं? वो डाला देख, मैदान ला चला देखात हँव बड़े भाई। हाँ, हाँ। मैदान के लइकन के खेले के जगह बनाए हे सब जगह। तेनो ल देखना बड़े भाई। हाँ, हाँ। ये मैदान हे बड़े भाई। नो भैया, मैदान के नाम पूरा चिखला माटी हे। देख ना, मत बोजाबे त तेकर दाई ते उबरस। हाँ, हाँ। हैं? जांग भर के बोजाबे ते। हाँ, हाँ। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ खपराखोल गांव के स्कूल के तीर में। बहुत ज्यादा समस्या हे, बाउंड्री वाल नहीं स्कूल में, ना मैदान के सुविधा ठीक घलो नहीं, उही भैया बतावत हे। राजीव शासकीय प्राथमिक शाला खपराखोल बैमा, विकासखंड बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़। बड़े हरियाली कस के, बड़े नदी के तीर में बस्ती, लेकिन समस्या घलो कस के हे पारा बस्ती में। का नाम हे भैया आप मन के? गणेश पटेल। का बूता करथे? ए, रोजी मजूरी करथे। हाँ, हाँ, त आप मन के गांव खपराखोल हरे कि? हाँ। तेन समस्या हे कुछ? हाँ, बहुत समस्या हे। का का समस्या हे भैया? ए दे स्कूल में ला देखत हे। पूरा चिखला माटी दिखत हे, मैदान नहीं बरोबर। लइका मन उही म रेंगत हे, आत हे, जात हे। हाँ। ए, गली मन ला देखत हे पूरा। चिखला माते हे। चिखला माते हे पूरा। हाँ, हाँ। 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 यही समस्या हे। समस्या ज्यादा हे कहिथे। हाँ, सबसे ज्यादा स्कूल में ज्यादा समस्या हे, गली में। गली या स्कूल में ज्यादा समस्या हे। हाँ, हाँ। अउ लइकन मन, हाँ, हाँ, लइकन मन एला खेलत रहिथे बड़े भाई। हाँ, हाँ। हैं? वो आंगनबाड़ी हे बड़े भाई। हाँ। है ना? वो आंगनबाड़ी हे। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। वार्ड नंबर देख ले, ओकर कै नंबर हे, तेनो ला एहू बता देथंव। हाँ, हाँ। है ना? कै नंबर वार्ड के तेन ला, कै नंबर के तेन ला। हाँ, हाँ। हाँ, ओकर देख तको ले। हाँ। हैं? हाँ, हाँ। अउ ये बाउंड्री का देख भैया, एती बर लइकन पेशाब करे नहीं जा सकय। हाँ। हैं? हैं, इसने खपराखोल में दे, बिल्हा ब्लॉक में होय कोनो लंग भैया। हैं, इसने गड़हरा पाहे कोनो लंग? नहीं भैया, बहुत ज्यादा हे, चिखला माटी, मैदान गड्ढा। हे भैया, कोई काम के हे? नहीं, नहीं, नहीं। नहीं बड़े भाई। हाँ, हाँ। तो रहिस संगवारी हो, हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने वाला बैमा के पारा खपराखोल। खपराखोल गांव इसे बहुत सुंदर गांव संगवारी हो, बढ़िया खारून नदी तीर बसे, बड़े हरियाली गोद में बसे, फेर समस्या घलो कस के हे। संगवारी हो, अब चलथन हमर बिलासपुर अशोक नगर में। प्रकाश भांचा अपन लइका के बढ़िया बर्थडे मनावत हे। भांचा में थोकन गोठ बात ला कर लेथन, अब बर्थडे ला मना लेथन। बर्थडे लिखाए चारों मुड़ा बढ़िया फुग्गा संगवारी, आप मन देख सकत ह लइका के जन्मदिन आज मनावत हन। ए डोकरी, आरती लेन दे पहली, चल। चुप बैठ। दे बोहनी का। चला, आजा। चल बैठो, चलो। लेवन तुमन करो ना, मैं। लइका के जन्मदिन आय संगवारी हो, आप मन देख सकत बढ़िया पूरा परिवार सकलाए हो, लइका के बढ़िया जन्मदिन मनाए जावत हे। संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका सुंदर दू ठन केक लाए गए हे, सुंदर लइका के जन्मदिन आज मनाए जावत हे। Happy birthday, happy birthday. अपने हैप्पी बर्थडे। ए ले। हैप्पी बर्थडे बोलो। बजा। लूटी। प्रकाश भांचा मेर थोकन गोठ बात ला कर लेथन, कइसे लइका के बर्थडे मनाए गइस तेला। राम राम भांचा। राम राम गा। सब बने बने भांचा? सब बने बने। का नाम हे आप मन के? मोर प्रकाश यादव। अच्छा, वो लइका के बर्थडे मनाए हे? हाँ, बर्थडे मनाए हे। दूसरा तीसरा का कतका बर्थडे? ये दूसरा हे गा। दूसरा बर्थडे? हाँ। त का का तैयारी रहिस हे बर्थडे के पहिली? बर्थडे के पहिली अपन एदे फुग्गा उग्गा मस्त लगा रहेन। हाँ। अउ सब तैयारी मस्त रहिस हे, मस्त एकदम बढ़िया ठीक। हाँ। सब लइका मन ह मस्त खुशी मारे फोड़ दिस फुग्गा मन ला। हाँ, हाँ। हाँ। त खाना में का का बन रहिस हे? खाना में बने रहिस हे छोले भटूरे, छोले चना। हाँ। अउ दाल बने रहिस हे। दाल बने रहिस हे? हाँ। हाँ। चावल बने रहिस हे। चावल बने रहिस हे कहिथे। हाँ। का नाम हे नोनी आप मन के? मुस्कान यादव। मुस्कान यादव नाम हे? हाँ। त बढ़िया मनाए बर्थडे? हाँ। खाना पीना बढ़िया बना रहे? हाँ। कहाँ कहाँ ले रहिस मेहमान मन ह, कोन कोन गाँव ले रहिस हे? मौसी आए रहिस हे, मस्तूरी ले। हाँ। हुलास मन आए रहिस हे। हाँ। गाँव से। हाँ। नानघाट से। हाँ। अउ फेर आसपास के मन आए रहिस हे, ब्लॉक वाले मन। हाँ, हाँ। हाँ। पारा बस्ती के मन आए रहिस हे कहिथे? हाँ। हाँ, बढ़िया धूमधाम से मनाए बर्थडे कहिथे। हाँ। तोर का नाम हे गुड्डू? क्रिस यादव। क्रिस यादव नाम हे तोर? हाँ। अउ कतका पढ़थस? चौथी। चौथी पढ़थस? अउ तोर स्कूल के का नाम हे? श्री राम इंटरनेशनल स्कूल। श्री राम इंटरनेशनल स्कूल। हाँ। हाँ। अउ के बजे जाथस बिहने पढ़े बर? 8 बजे। 8 बजे जाथस? अउ छुट्टी के बजे होथे? 12। अभी बर्थडे म हे? हाँ। त का का खाए नाश्ता म बर्थडे म? पूरी, खीर। अउ पूरी, खीर, अउ का खाए हस? भात, अउ छोले चना। छोले चना? अउ आलू। हाँ, आलू। अउ नहीं पता। नहीं पता? कैसे नहीं पता? अहे नहीं खाए, का कहिथे, मिक्सचर? हाँ, मिक्सचर, केक। बिस्कुट। वो पैसा भी धरे हैं। पैसा भी धरे हैं? हाँ। हाँ। अउ का कहिथे, जेकर बर्थडे होइस तेकर का नाम है? वो गुंजन। गुंजन नाम है? हाँ। तोर का नाम है नोनी? मानसिका। का नाम है? मानसिका। मानसिका? हाँ। अभी बर्थडे में है? बर्थडे में है? हाँ। अब का का खाए बर्थडे में? सब्जी पूरी। सब्जी पूरी खाए तो? अउ स्कूल जाथस? हाँ। तो रहिस संगवारी हो हमर खपराखोल गांव के जीवन शैली अउ हमर प्रकाश भांचा सुंदर लइका कइसे बर्थडे मनाइस हे, कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह फिर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो।